अस्सलाम-ओ-अलैकुम व्यूअर्स। असांजो सवाल नंबर ॿियो आहे त सवाल नंबर ॿिए खे हेठि था हल करियूं था कीअं थो हल थिए। जी सवाल असां वटि अची वियो आहे। त सवाल खे हल करण लाइ छा करिणो पवंदो, पहिरियों तव्हांखे हेठि लिखिणो पवंदो log बेस a x y क्यूब y स्क्वायर z। हाणे हीअ असां वटि अंडर रूट आहे, त सभ खां पहिरियां हिन दर्जे जो अंडर रूट हटाइणो पवंदो। ऐं तव्हांखे ख़बर आहे त अंडर रूट हटाइण लाइ छा करिणो पवंदो आहे। अंडर रूट जी जॻह ते छा इस्तेमालु थींदो आहे, 1/2 log बेस a x y स्क्वायर z। अंडर रूट हटाईंदासीं त लिखंदासीं 1/2। हाणे तव्हांखे ख़बर हुई ऐं ख़बर आहे बि त जेको आहे सो असां टे उसूल सिखियासीं। हाणे हिनखे टे उसूल तहत हलाइणो पवंदो। त टे उसूल तव्हांखे ख़बर आहे त जेको पावर हूंदो आहे उहो अॻु में लिखिणो पवंदो आहे 1/2 log बेस x y क्यूब y स्क्वायर z। उन खां बाद में जेको उसूल नंबर पहिरियों हुयो त हे जेके मल्टीप्लाई थींदा आहिनि उनखे प्लस करिणो पवंदो। ऐं प्लस करण सां हाणे छा करिणो, लॉग लॻाइणी पवंदी 1/2 log बेस a x प्लस log बेस a y स्क्वायर प्लस log बेस a z। वरी हिनखे हाणे 1/2 पावर सां सभिनी खे मल्टीप्लाई करिणो पवंदो। 1/2 log बेस a x प्लस 1/2 सॉरी हिते हिनखे ऑलरेडी आहे स्क्वायर ऐं 1/2 हिनखे लॻाइणो पवंदो, त थींदो हिन जा 2 ऐं 1/2 log बेस a y प्लस log 1/2 log बेस a z। 2 में थींदा कैंसिल, बाक़ी असां वटि बचंदो log 1/2 बेस a x प्लस log बेस a y प्लस 1/2 log बेस a z। ये जवाब। उम्मीद आहे तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। वरी मिलंदा हिकु नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं पंहिंजो ख़्यालु रखिजो ऐं वीडियो खे जेकॾहिं नवां आहियो त सब्सक्राइब कंदे न विसारंदा।